Katina! अरे मुझे यार शबीर, अरे मुझे दोस्त, अरे शबीर, अरे तू भी मका छने भाई, शबीर। तेरी, तू पान के बेले जो छी तो समझी, अरे तो हमेशा गरीब ही मिस्किन मारे तो एक छी असा मुआ अटकायो अज जे तुझी रत जा छंडा बहादुर खान जे चेहरे ते न लगा त मुखे मुराद न थे। बाचा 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 शेर जी वध धड़ कतमन के मौत। अदा तू कारी में हुई अधी मां गुल वठण वियो हुअमि सोचुम अदा ऐं बाबा जी क़बर ते छटरी अचां। मां तोखे पंहिंजी अखियुनि खां परे न कंदमि अदा। ज़ालिम किथे तोखे मूंखां परे न करे छॾिन, कंहिंजे सहारे जीअंदसि, पर हाणे अदा मां तोखे कोन छॾींदसि। छो अधी? जीअं मुक़दर में लिखियलु हूंदो तीअं ई थींदो। तूं भेण आहीं, बसि दुआ कजां। अदा मुंहिंजूं दुआऊं हाणे तुंहिंजे लाइ ई त आहिनि, पर हाणे मां तोखे काॾे बि कोन छॾींदसि। अदा तूं मूंखां नाराज़ थी वई? तूं भले वञ, मां तोखे कुझु बि कोन चवंदसि। अची वठ, मुंहिंजी क़िस्मत मूंसां। अधी तूं न रहो, मां तुंहिंजी अखियुनि में ॻोढ़ा ॾिसी नथो सघां। हाँ मुराद, कर खबर जिंदगी कीअं पई गुज़रे? बाबा साईं, हर रोज़ जियां थो ऐं हर रोज़ मरां थो। बस अल्लाह खां इहा दुआ आहे जेसि ताईं ज़ालिम बहादुर खान जो ख़ात्मो न कयां तेसि ताईं हीअ ज़िंदगी मुंहिंजे मथां अज़ाब हूंदी। मुराद हिकु राय ॾियां मां तोखे। तव्हां जी राय अखियुनि ते। मुराद मौला अली सरकार जो कौल आहे त बदिले वठण खां बख़्शण बहितर आहे। बख़्शे छॾ बहादुर खे। मञा थो त बहादुर तुंहिंजो ॾोही आहे, बेगुनाह तुंहिंजे पीउ खे हुन क़त्ल कयो आहे, पर बाबा हुन यार ते पूजार जेके फ़ैसिला कंदो आहे अनमोल ऐं बेमिसाल कंदो आहे। थोरो सब्र कर बाबा साईं, सब्र कयां। अॼु बि मुंहिंजे अखियुनि जे साम्हूं बाबा जो लाश तड़फी रहियो आहे ऐं मयारूं ॾेई रहियो आहे ऐं तव्हां चयो था त सब्र कयो। मुराद तूं बि बरहक़ आहीं। तुंहिंजो पीउ क़त्ल थियो, पर यार मां चाहियां थो त हिन धरतीअ ते खून न वहे, रत जो कतरो बि हिन धरतीअ मथां न किरे, छो त असां आहियूं अमन जा पखी, ऐं अमन जो पखी कॾहिं बि न चाहींदो त को पखी रत सां लाल हुजे। बस बाबा साईं, मूंखे वधीक का बि नसत न कर। बस इहा दुआ कयो त मां पंहिंजे मक़सद में कामयाब थी वञा। अदा साईं, जॾहिं न ज़ख़्म तां कड़ी लहंदी आहे त
त उन जो अज़ाब सॼे जिस्म में बकड़जी वेंदो आहे। मुराद जो पीउ बहादुर ख़ान बेगुनाह मारियो ऐं तव्हां चओ था उनखे त सबुरु कर। अदा साईं, जिथे बाहि ॿरंदी आहे त हंधि उहो सड़ंदो आहे। हिन महिल मुराद जी अखियुनि में रत सवार थी वियो आहे। नओं नओं खून आ, नओं नओं रत आ। हाशिम ख़ान तो ते का बयार न आहे। तूं हक़ ते ॻाल्हाईंदो, पर यार मां जे अंदर में बि युद्ध मां आहियो, पर वही सब्र जो दामन माण्हू पकड़े थो। पहिरियों तकलीफ़ थिए थी, पोइ हिन जो फल ॾाढो मिठो मिले थो। थोरो सब्र कर। मां चवां थी हथ कट मुंहिंजी बाह मां। हथु कढां तुंहिंजी बाह मां या तूं कढ में? या तोखे ख़बर आहे तुंहिंजे करे केॾी कुर्बानी ॾिनी आहे? मुंहिंजो भाउ अनवर ख़ान तुंहिंजे करे मरी वियो आहे। अॼु उन जे एवज़ मां तोखे पंहिंजे भाउ जी कुंवार बणाईंदुसि। मां चवां थी मुंहिंजे वेझो न अच, न अच मुंहिंजे वेझो। हा सिकंदर ख़ान, मूंखे उन ॾींहं खां वठी तव्हांजी तलाश हुई जेॾीं तव्हां मुंहिंजे मज़लूम पीउ खे मारियो हुयो। नादिर ख़ान, छा थियो? छा थियो? कमदार, तुंहिंजे मौत जी गोली मुंहिंजी बंदूक में ई न आहे। वञ बहादुर ख़ान खे वञी ॿुधाए त पंहिंजे भाउ जो लाश खणाए वञे। मुराद, जेकॾहिं तूं वक़्त ते न पहुची आहे न त ख़बर न त इहे ज़ालिम अलाए कहिड़ो मुंहिंजो असरु कनि। राणी, अॼु ॾींहं खां वठी तूं ॿाहिरि न निकिरंदी कर। मां तुंहिंजी ॻोल्हा में आई हुअसि मुराद। राणी, तूं मुंहिंजो फ़िक्रु न कंदी कर। मां तुंहिंजो फ़िक्र न कयां त ॿियो कंहिंजो कयां? हिन दुनिया में तोखां सवाइ ॿियो केरु आहे मुंहिंजो? बाबा ऐं अदा खे बि ज़ालिमनि मारे छॾियो। राणी, चाचा जुमन ऐं सोडल जो मूंखे ॾुख आहे। अॼु ॾींहं खां वठी बहादुर ख़ान खां सभु पलांद वठंदुसि। अॼु मां मुराद जे लाश जूं बूटियूं पंहिंजे पालतू कुतनि खे खाराईंदुसि ऐं मूंखे यकीन आहे त मुंहिंजो भाउ सिकंदर ख़ान वॾो ज़िद्दी आहे। हू कॾहिं मुराद खे मारण खां सवाइ वापसि न मोटंदो। कॾहिं बि का हिकु ॾींहुं सुठी ख़बर न ॿुधाई अथई। मनहूस जॾहिं बि आयो आहीं त कंहिं लाश या मौत जी ख़बर खणी आयो आहीं। बाक़ी रे तुंहिंजे जीअण जो कहिड़ो हक़ आहे? तूं त मर न। मुराद तो मुंहिंजो वसंदड़ वेड़ो वीरान करे छॾियो। अॼु मां तोखे तुंहिंजे खानदान समेत तबाह ऐं बर्बाद करे छॾींदुसि। तुंहिंजो बच्चो बच्चो करे मारींदुसि। तोखे मूं झलियो न, घर खां ॿाहिरि न निकिरंदी कर। मुराद, मूं सोचियो मतां तोखे बुख लॻी हुजे, पोइ पंहिंजे भाउ खे सावण खणी तोॾां मानी खणी आयसि। मूं बाबा जो पलांद करे छॾियो। जेसि ताईं सोडल ऐं चाचा जुमन जो पलांद न कंदुसि तेसि ताईं मानी जो गिरह बि न खाईंदुसि।
मुझा जिगरी भा मारिया आहिनि। अॼु मां तोखे ज़िंदा न छॾींदुसि। बहादुर खान, तो उहे ओथर ॾिठा ई न आहिनि जेके कारुंजर खां भरिजी मलीर तरफ़ रवाना थींदा आहिनि। बहादुर खान, तूं मुंहिंजे बाबा जो कातुल आहीं। ज़िंदा त मां बि तोखे कोन छॾींदुसि। मुराद पाणी में लही ऐं वागूअ सां थो वैर विझी काथे कुखूं फाड़े चीरे ने छॾियां। बहादुर खान, धरतीअ ते बीह छींहं जे वेझो अचण जी कोशिशि न कर। किथे आंड्रा न कढी छॾियां। राणी, अॼु मां ॾाढो ख़ुशि आहियां। सोडल ऐं चाचा जुमन पलांद कयुमि, पर जे अॼु खिलंदे खिलंदे मौत अची वञे हा न, त बि मां क़बूल आहियां। ईअं न चओ, अलाह तोखे मुंहिंजी ज़िंदगी जा ॾींहं बि